देखी यही कोरोना काल में एगो भक्त माई से गुहार करता, माई हो अब आके दुनिया के रौड़े बचाई, न तो अब दुनिया बचे वाला नहीं खे माई। तो नहीं खेमाई कोरोनावा के चलते दुनिया घेराइल, कहाँ हम जाई बुझा तो नहीं खेमाई कोरोनावा के चलते दुनिया घेराइल। कैसन रहे मजबूरी, लॉकडाउन भइला से न मिलल मजदूरी, रोवताट दुनिया काले में डराइल कोरोनावा के चलते दुनिया घेराइल, कहाँ हम जाई बुझा तो नहीं खेमाई कोरोनावा के चलते दुनिया घेराइल। सोचल सपना भइल नहीं पूरा, राजेश के राइटिंग रह गइल अधूरा, अमित मुकेश के देह गजी से धराइल कोरोनावा के चलते दुनिया घेराइल, कहाँ हम जाई बुझा तो नहीं खेमाई कोरोनावा के चलते दुनिया घेराइल।